उठी ना रात में कैसा खराटा मारत रहनी हो कि बगल वाली आंटी कहत रहनी हो कि रात में भूकंप आए रहे का। अरे भगवान, हम सपना में स्टेज शो करत रहनी हा आ तू ताली के जगह बेलन बजावत रहलू ह, सुते नहीं खुदे। स्टेज शो करत रहनी हो आ वो बिना बाइक के तहार नाक से ट्रैक्टर जैसा आवाज निकलत रहे। और तू तो किचन में बर्तन की जगह म्यूजिक ड्रम सिस्टम रख ले बारू, ढाना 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 बजावत तारू।